का छकः सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। किलेसे मारेन्तो निब्बानं गच्छति एतानाति मग्गो ति। दकलय् न्हापां भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल धर्मप्रेमी, ध्यान भावना योगी, झी उपासक उपासिकापिं, झीगु सुमंगल विहारय् हरेक महिनाया तेस्रो शनिबारया दिनय् गु सञ्चालन जुयावयाच्वंगु एक दिवसीय ध्यान शिविरय् थौं 2076 साल मंसिर महिना 21 गते दिनसं छलपोलपिं सकलें थ्व गुगु ध्यान शिविरय् सहभागी जुयाच्वंगु खः। थौं ध्यानया प्रवचन कथं झीसं यायेत्यनागु छु ले धायेबलय् आर्य अष्टाङ्गिक मार्गयात शीर्षक कथं कयाः थ्व झी प्रवचन जुइ। भगवान बुद्धं गु निर्वाण प्राप्त याना कायेगु लागि ध्यानय् एकायनो अयं भिक्खवे मग्गो, छगूया छगू जक हे मार्ग खः, गुगु चित्त विशुद्धि यायेगु लागि, व थें तुं हे दुःखं तरे जुइगु लागि, दोमनस्सयात हटे यायेगु लागि, व थें तुं हे ज्ञान प्राप्त याना कायेगु निंतिं, निर्वाण साक्षात याना कायेगु निंतिं छगूया छगू जक मार्ग व खः, प्यंगू स्मृति प्रस्थान, अर्थात् कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना व धम्मानुपस्सना। थ्व हे छगू हे मार्ग निर्देशन कथं वसपोलं आज्ञा बिया बिज्याःगु खः। सूत्रय् धर्मया व्याख्या यायेबलय् वसपोलं गुगु तृष्णायात पूर्ण रूपं निरोध याना छ्वयेगु निंतिं वसपोलं दुःख निरोध गामिनी प्रतिपदा कथं थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गयात वसपोलं झीत निर्देशन बिया बिज्याःगु जुल। अय्‌जुयाः थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्ग गुगु बुद्ध धर्मय् लगय् जुइपिं वा भगवान बुद्धया अनुयायी कथं वनीपिं थःगु जीवनय् व्यावहारिक कथं उतिकं हे झीसं थ्व छ्यला वनेमाःगु मार्ग खः। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धइगु ला, मार्ग धइगु शब्दया अर्थ हे छु ले? लँ, लँय् वनेमाःगु। लँय् वनेमाःगु, तर लँ कण्ठ याना च्वनेगु मखु। लँयात कण्ठ याना, लँयात मन्त्र थें ब्वना, जप याये थें जक याना झी गबलें नं दुःखं तरे जुइ मखु। मार्ग धकाः धइगु, लँ धकाः धइगु कण्ठ यायेत दुगु मखु, वनेत दुगु। ला, वनेमाःगु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं थ्व गुगु आर्य अष्टाङ्गिक मार्गयात गुकथं परिभाषा बियातःगु दु ले धायेबलय्, किलेसे मारेन्तो निब्बानं गच्छति एतानाति मग्गो। गु आर्य अष्टाङ्गिक मार्गयात परिभाषा बियातःगु। गथे ले धकाः धायेबलय् मार्ग धइगु हे सक्काय दृष्टि आदि क्लेश धर्मयात हटे यायेगु। सक्काय दिट्ठि, विचिकिच्छा, शीलबत्त परामास धकाः 10गू संयोजन धर्म दु। व 10गू अकुशल धर्मयात, क्लेश धर्मयात पूर्ण रूपं हटे याना वनीगु गुगु थ्व ज्यायात हे मार्ग धकाः धाइ। अय्‌जुयाः मार्ग धकाः धइगु छगू चिज द्यःपिनिगु शरणय् वने थें मखु। द्यःपिनि प्रति भावभक्ति यानाः गु धर्म याये थें जक मखु। परमेश्वरया ल्यूल्यू वनी थें वा अल्लाहया ल्यूल्यू थें, छुं न छुं द्यःया ल्यूल्यू थें भगवान बुद्धया ल्यूल्यू अनुयायी कथं वनेगु पति मखु। मार्ग धकाः धइगु थःथः हे वनेमाःगु, थःगु हे गमन, थःम्हं हे पुरा यायेमाःगु। अय्‌जुयाः थुकिया मुख्य उद्देश्य छु? थःगु मनय् दुगु क्लेश धर्मयात हटे याना छ्वयेगु, निर्मूल याना छ्वयेगु गु ज्यायात छु धाइ? मार्ग। अले थ्व मार्गया विशेष कथं निगू उद्देश्य दु का। झी सीका तयेमाः। थ्व मार्गया झीत निगू उद्देश्य दु। छगू उद्देश्य छु ले धायेबलय् अपाय दुःखयात अन्त यायेगु। छगू छु? अपाय दुःखयात अन्त यायेगु। अले मेगु छगू उद्देश्य छु ले? वट्ट दुःखयात अन्त यायेगु। निगू जुल। थ्व ला छगू छु? अपाय दुःखयात अन्त याना छ्वयेगु थ्व मार्गया मुख्य उद्देश्य जुल। अले मेगु छगू छु ले धायेबलय् वट्ट दुःखयात हटे याना छ्वयेगु वा उकियात अन्त याना छ्वयेगु नं थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गया उद्देश्य का। आः थ्व उद्देश्य न्हापांयागु कथं थुइकेगु छु ले धकाः धायेबलय् पहिलोयागु पति छु? अपाय दुःख अन्त यायेगु आर्य अष्टाङ्गिक मार्गया छगू उद्देश्य। अय्‌सा अपाय दुःख धाःगु छु ले? व नं सीके माल। अपाय दुःख धाःगु छु ले धायेबलय् मृत्यु लिपा गुलिं गुलिं सत्त्व प्राणीपिं नरक लोकय् जन्म काःवनी, प्रेत लोकय् प्रेत जुयाः जन्म काःवनी, असुर लोकय् राक्षस जुयाः जन्म काःवनी, तिर्यक लोकय् पशुपंक्षी जुयाः जन्म काःवनी। गु अपाय लोकय् जन्म काःवन धाःसा दुःख हे दुःख। अपाय धइगु अर्थ हे छु ले? पाय धइगु सुख, अपाय धइगु सुख मरु। थ्व ला सुख मरुगु थासय्‌त अपाय धाइ का। अपाययात मेगु छगू नं नां दु कि छु? दुर्गति धाइ का। गति धइगु छु? बांलाःगु, भिंगु धाःगु का। अले दुर्गति धाल ला बांलाःगु मखु, ला बांमलाःगु थाय्, दुःख हनेमाःगु थाय्, ला कष्ट हनेमाःगु थाय्‌यात छु धाइ? दुर्गति, भिंगु गति मरु थाय्। अपाय शब्द काःसां नं सुख मरुगु थाय्, शान्त, आनन्द अनुभूति याये मफुगु थासय्‌त अपाय धाइ का। व अपाय गन दु? नरक लोक, प्रेत लोक, असुर लोक, तिर्यक लोक। आः गुगु झीपिं आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वनेमाःगु वा गुगु मार्ग झीपिं पलाः थ्यने वनेमाःगु छाय् ले धायेबलय् थ्व अपाय दुःखं मुक्त जुइत। थ्व कम से कम हाकनं हाकनं जन्म काये माःसां भगवान बुद्धया मुख्य उपदेश ला संसार दुःखं तरे जुइगु खः। हँ? संसार दुःखं तरे जुइगु खः। थ्व दुःखमय भवचक्रं पार जुयावनेगु खः। तर थ्व दुःखमय संसारं तरे जुयावने मफुसां, थ्व भवचक्रं पार जुयावने मफुसां, कम से कम नरक लोकय् जन्म काये म्वाय्क, प्रेत लोकय् प्रेत जुयाः, असुर लोकय् राक्षस जुयाः, तिर्यक लोकय् पशुपंक्षी जुयाः जन्म काये म्वाय्क, हाकनं हाकनं जन्म काये माःसां नं मनुष्य लोकय् मनू धाय्काः जन्म कायेत, देवलोकय् देवीदेवतापिं धाय्काः जन्म कायेत, ब्रह्मलोकय् ब्रह्म जुयाः जन्म कायेत छिपिं थ्व मार्गय् वनेमाः। थ्व छगू उद्देश्य का। मार्गया उद्देश्य छु? प्यंगू दुर्गतिं बचय् जुइत, हँ, प्यंगू अपायनं बचय् जुइत झीपिं थ्व मार्गय् वनेमाल। छु मार्गय् वनेगु? छु मार्गय् वनेमाः? आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वनेमाः। छगू उद्देश्य। लौकिक कथं थ्व। ला, थुकियात छु धाइ? लौकिक मार्ग। लोकोत्तर मार्ग कथं काल धाःसा, लोकोत्तर मार्ग कथं काल धकाः धाःसा, उके छु ले धायेबलय् थ्व वट्ट दुःखं नं मुक्त जुइगु, वट्ट दुःखयात अन्त यायेगु। थ्व लोकोत्तर मार्ग का। वट्ट दुःख धइगु छु ले? थ्व वट्ट, वट्ट धइगु छु? चाःहिले माःगु, चाःहिले माःगु। वट्ट धइगु छु? चाःहिले माःगु। ला? जाति, जरा, व्याधि, मरण, शोक, परिदेव, दुःख, दोमनस, उपायास, थ्व छु फुक्कं छु? वट्ट दुःख। संसारय् चचा चचा हिलाः हाकनं हाकनं जन्म कायेगु, जन्म काःलिसे हाकनं मृत्यु जुयावनेगु, हला? थुकियात छु धाइ? वट्ट दुःख धाइ का। छपिनिगु भगवान बुद्धं प्रतीच्य समुत्पादय् द्वादश अंग कथं प्रतीच्य समुत्पाद विस्तृत याना बिज्याःगु दु का। ग्वःगु दु? 12 वटा दु का। थ्व 12 वटाय् दुगु फुक्कं वट्ट दुःख का। छु ले? अविज्जा पच्चया संखारा, संखार पच्चया विञ्ञाणं, विञ्ञाण पच्चया नामरूपं, नामरूप पच्चया सलायतनं, सलायतन पच्चया फस्सो, फस्स पच्चया वेदना, वेदना पच्चया तण्हा, तण्हा पच्चया उपादान, उपादान पच्चया भव, भव पच्चया जाति, जरा, व्याधि, मरण, शोक, परिदेव, दुःख, दोमनस, उपायास। थ्व फुक्कं छु? वट्ट दुःख। थ्व संसार चाःहिलेगु पति। थ्व भवसागरय् ला जन्म काकां मृत्यु जुजुं, हाकनं जन्म काकां मृत्यु जुजुं, थ्व चाःहिले माःगु दुःखयात छु धाइ? वट्ट दुःख। अय्सा दुःख झीत निगू तरिका दु, छगू अपाय दुःख कथं दु, छगू वट्ट दुःख कथं। थ्व वट्ट दुःखय् मनुष्य लोकय् जन्म कायेमाःसां व नं दुःख। प्यंगू दुर्गतिं बचय् जुयाः मनुष्य लोकय् जन्म कायेमाः सुख खः ला? व तुलना यायेबलय् जक सुख का। प्यंगू दुर्गतिइ स्वकाः मनुष्य लोकय् सुख दु। मनुष्य लोकय् स्वकाः देवलोकय् सुख दु। देवलोकय् स्वकाः ब्रह्मलोकय् सुख दु। तर न्ह्याक्व हे सुख दःसां ला जन्म ला कायेमाल। मला। व लोकय् वनाः सुख अनुभव याः वनेत जन्म ला कायेमाल। अले जन्म कायेमाः धुनलाय् गन जन्म कायेमाली, अन जन्म नाप नापं बैस वने हे माली। गन जन्म कायेमाली, व जन्म नाप नापं बिरामी जुइ हे जुइ। गन जन्म कायेमाली, व जन्म नाप नापं ल्यूल्यू छु मृत्यु वये हे वइ। धायेबलय् जन्म लिपागु वइगु, बैस वनेमाःगु, बिरामी जुइमाःगु, मृत्यु जुइमाःगु, थ्व फुक्क दुःख ला छु दुःख ले? वट्ट दुःख। थ्व छु दुःख? वट्ट दुःख। न्हाचःया दुःख छु? अपाय दुःख। आः भगवान बुद्धं झीत गुगु निर्देशन बिया बिज्याःगु थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गय् झीपिं वनेमाःगु, थुके झी पलाः थिना वनेमाःगु, थुके न्ह्याना वनेमाःगु, छाय्‌ले? अपाय दुःखं नं मुक्त जुइत, वट्ट दुःखं नं मुक्त जुइत। आर्य अष्टाङ्गिक मार्ग अभ्यास यायेमाःगु कारण व खः। आः अय्‌नं अभ्यास यायेमाःगु थ्व मार्ग ला, सुथय् बहनी भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने च्वनाः मन्त्र थें ब्वनाः, जप थें यानाः, मिखा तिसिनाः भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने न्हिं न्हिं ब्वनी। सम्मा दिट्ठि, सम्मा संकप्प, सम्मा वाचा, सम्मा कम्मन्त, सम्मा आजीव, सम्मा वायाम, सम्मा सति, सम्मा समाधि, कण्ठ व। कण्ठ कण्ठ यानाः भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने च्वनाः ब्वनाच्वने, प्रार्थना यानाच्वने का। थ्व ब्वनाः, अले थ्व ब्वनाः प्रार्थना याइ का, भगवान शास्ता, जितः अपाय दुःखं नं मुक्त जुइमा, व थें तुं जितः वट्ट दुःखं नं मुक्त जुइमा। न्हियान्हिथं जि छःपिन्थाय् वयाः, छःपिंगु शरणय् वयाः भावभक्ति यानाच्वना, कण्ठ यानाच्वना, जप यानाच्वना, प्रार्थना यानाच्वना। याकनं याकनं हे जितः दुःखं तरे जुइमा धकाः आशिका यात धायेवं दुःखं तरे जुइ? दुःखं तरे जुइ? दुःखं मुक्त जुइ? जुइ मखु। छाय्‌ले? झीपिं गुगु मार्ग खः, व मार्ग कथं ज्या ला मजू। ला? मार्गय् वनेमाःगु मार्गय्, न्ह्यायेमाःगु मार्गय् ला मवंसे, व मार्गय् अवतीर्ण मजूसे झी छु यानाच्वंपिं ले? खालि व मार्गयात कण्ठ यानाच्वनेगु का, ब्वनाच्वनेगु का। गुलिं गुलिंसे कण्ठ यानाच्वने, गुलिं गुलिंसे ब्वनाच्वने, गुलिं गुलिं पासापिं बिचय् व हे मार्गया विषयलय् छलफल यानाच्वने का, खँ ल्हानाच्वने का, गफ न्यायेकाच्वने का। ला, गुलिं गुलिं ला धर्मया विषयलय् वाद विवाद यानाच्वने नि। ला, गुलिं यक्व सय्‌का सीकातःपिं दु, धर्मया विषयलय् यक्व अध्ययन यानातःपिं दु, अनुसन्धान याना, रिसर्च याना, धर्मया विषयलय् यक्व परिपक्व दुपिं दु, ज्ञान बुद्धि दु। अले वयापिं छु जुइ ले? खालि गफ न्यायेकाच्वने का। पासापिं प्यम्ह न्याम्ह तयाः ला, छं छकः जि यक्व सःस्यू, छं छकः यक्व जि ब्वनातइम्ह खः, छं छकः यक्व जि ज्ञान बुद्धि दुम्ह खः धकाः थःगु ज्ञान प्रकट यायेत ला, अन छु जुइ? वाद विवाद जुइ। थथे नं वाद विवाद यानाः, थथे नं धर्मया बारे जक खँ ल्हानाः गुबलें नं झीपिं दुःखं तरे जुइ मखु। धर्म धइगु वाद विवाद यायेत मखु। धर्म धकाः धइगु गफ यानाच्वनेत मखु। धर्म धइगु गुयागु ले? अभ्यास यायेमाःगु, अभ्यास। थःथः अभ्यास यायेमाःगु। मार्ग धइगु नं अभ्यास यायेत दु भति। ला? कण्ठ यायेत मखु। आः गुगु थ्व निगू दुःखयात अन्त यायेत भगवान बुद्धं झीत निगू तरिकां विशुद्धि यायेमाल, विशुद्धि दय्‌केमाल। विशुद्धि धइगु छु? शुद्ध, शुद्ध यायेगु। शुद्ध यायेत अझ छगू विधिगु छगू शब्द तयाः अझ नं बांलाक शुद्ध यायेगु। गय् यानाः शुद्ध यायेगु ले? छगू लौकिक कथं विशुद्धि यायेगु, छगू लोकोत्तर कथं विशुद्धि यायेगु। निगू दु हिं। आर्य अष्टाङ्गिक मार्ग नं निगू तरिकां वनी। छगू छु लौकिक विशुद्धिया लागि, छगू लोकोत्तर विशुद्धिया लागि। आः लौकिक विशुद्धि यायेत थ्व निगू नं च्यागू दु ला, थ्व च्यागू निगुलिइ विभाजन जुइ। छगू छु लौकिक मार्ग, छगू छु लोकोत्तर मार्ग। निगू मार्ग दु। लौकिक मार्गय् नं थ्व च्यागू दु, लोकोत्तर मार्गय् नं थ्व च्यागू दु। अले पाः वनीगु गथे ले धायेबलय् थःथः अभ्यास यायेगु तरिकां पाः वनी का। मार्ग ला छगू हे खः ला, लौकिक लोकोत्तर धकाः मखु, तर थःथः अभ्यास यायेगु तरिका, थःथः छ्यला वनीगु तरिका, व लोकोत्तरय् लाः वल कि वा लौकिकय् लाः वनी धइगु पाः वनी का। पाः वनी व का। छगू हे अभ्यास याःसां नं। आः थुकियात भगवान बुद्धं झीत गुगु आज्ञा बिया बिज्यात कि आः दक्वसिया न्हापां लौकिक कथं नं व्याख्या याये का। हँ? लौकिक, लौकिक धइगु थ्व शब्दया अर्थ थुल कि मथू? लौकिक, लोकोत्तर धइगु शब्द दु नि। थुयागु शब्द मछिल ला, थुइ मखु नि बाखं। लौकिक धाःगु लोक इक। भाषा कथं नि छपिन्त। लोक इक लौकिक धाःगु का। अले इक धइगु छु ले धायेबलय् दुछ्याःगु धाःगु का। इक धइगु दु नि पालि भाषाय् ला, थ्व छगू छु पद का ला। इक धइगु अर्थ छु ले धकाः धायेबलय् सम्बन्ध जूगु। ला, सम्बन्ध जूगु, दुछिनाच्वंगु, समावेश जुयाच्वंगु धाःगु का। अब लोक इक, लोक नाप सम्बन्ध जुयाच्वंगु, लोक नाप ला छु लोकय् दुछिनाच्वंगु, लोकय् दुने समावेश जुयाच्वंगु। उकियात छु धाइ? लौकिक। आः लोक नाप सम्बन्ध जुयाच्वंगु धइगु हाकनं थुइकेत छु, लोक धइगु छु खः धकाः थुइके माल। मला, लोक धइगु छु ले? 31 भुवनयात लोक धाइ का। प्यंगू दुर्गति, मनुष्य लोक छगू, खुगू देवलोक, 16गू रूप ब्रह्मलोक, प्यंगू अरूप ब्रह्मलोक, थ्व 31 वटा लोकयात लोक धाइ का। संसार धाइ नं उकियात, विश्व धकाः धाइ नं उकियात, ब्रह्माण्ड धाइ नं उकियात का, भवचक्र धाइ नं उकियात का। धायेबलय् आः लोकयात सम्बन्ध जुइक मला, यदि पुण्य यात धाःसा, धर्म यात धाःसा, संसार दुःखं तरे जुइ फइ मखु। पुण्य ला याःगु खः, धर्म ला याःगु खः, तर लोक नाप हे सम्बन्ध जुयाच्वनी तिनि का। लौकिक कथं धर्म यात धाःसा, लौकिक कथं पुण्य यात धाःसा, लोकं तरे जुयावने फइ मखु, लोकं पार जुयावने फइ मखु। मला, लोकयात सम्बन्ध जू जुयाः हाकनं हाकनं थ्व हे लोकय् जन्म काये माली। तर प्यंगू दुर्गतिं बचय् जुइ। प्यंगू दुर्गतिं बचय् जुइ, तर हाकनं हाकनं जन्म काये मानि। तर हाकनं हाकनं जन्म काये माल धाःसा दुःखं ला तरे मजूनि। थ्व ला, अय्‌जुयाः अपाय दुःखयात अन्त यायेगु लौकिक मार्गय् लाः का। थ्व ला अपाय दुःखयात अन्त यायेगु लौकिक मार्ग जुल। लोकोत्तर मार्ग धकाः धयागु छु ले धायेबलय् अपाय दुःखयात जक मखु, वट्ट दुःखयात नं अन्त यायेगु। थ्व लोकोत्तर मार्गय् लाः का। लोकोत्तर मार्ग धयागु छु अपाय दुःखयात नं अन्त यायेगु, वट्ट दुःखयात नं अन्त यायेगु। थ्व लोकोत्तर मार्ग। निगू दु का, मार्ग नं निगू दु। आः छपिं गुगु मार्गय् वनीगु? गुगु मार्गय् वनीगु धइगु थःगु ल्हातिइ खः। हला? अपाय दुःख अन्त यायेगु जक हिसाबं झी थ्व मार्गय् पलाः थिना वनीगु ला? मखु, वट्ट दुःखयात हे अन्त यायेगु तरिकां थ्व मार्गय् पलाः थिना वनेगु ला? निगू तरिकां अभ्यास याये ज्यू, आर्य अष्टाङ्गिक मार्ग। तर भगवान बुद्धया उद्देश्य थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्ग झीत निर्देशन बियाः वसपोलं ला, वसपोलयागु उद्देश्य छु ले धायेबलय् अपाय दुःखयात जक अन्त यायेगु मखु, थ्व संसार दुःखया वट्टयात हे अन्त यायेगु। अय् उद्देश्य तयाः झीत थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्ग वसपोलं देशना बिज्याःगु। आः च्यागू दु हिं, कण्ठ वः मखु ला, जिं न्हाचः धाये धुन। कण्ठ वः? फुक्कसित नं कण्ठ वः? पालिं कण्ठ वः? मवः ला? का कण्ठ मवःसा, कण्ठ ला वःसा ठीक हे जुल, कण्ठ मवःसा ठीक जुल, छुं खँ मरु ला। तर अर्थ सां थुइका तये माल ला। हाकनं छकः लुमंकी। का ब्वने सःपिन्सं ब्वना बिज्याःसां ज्यू का, ब्वना बिज्याःसा सम्मादिट्ठि सम्मासंकप्पो सम्मावाचा सम्माआजीवो सम्मावायामो सम्मासति सम्मासमाधि। का च्यागू दु ला। थुकियात छु धाइ? आर्य अष्टाङ्गिक मार्ग ला। आर्य अष्टाङ्गिक मार्ग थ्व। च्यागू आर्य अष्टाङ्गिक मार्ग। थ्व नांलय् नं छगू विशेष दु नि, थ्वया अर्थ यक्व दु। आर्य, आर्यपिन्सं ला, आर्य धइपिं छु, सोतापन्न, सकृदागामी, अनागामी अरहन्तपिन्त आर्य धाइ का। व आर्यपिन्सं पूर्ण रूपं अनुगमन याये फुगु मार्ग का थ्व। छगू अर्थ व जुल। अले मेगु छगू छु ले धायेबलय् आर्य जुइत, आर्य थासय् वयेत अनुगमन यायेमाःगु मार्ग। अय्‌जुयाः थुकियात छु धाइ? आर्य मार्ग। आर्य मार्ग। अले ग्वःगू दु ले? ग्वःगू दु? च्यागू दु। च्यागू जुयाः अष्टाङ्गिक धाःगु। अष्ट धइगु ग्वःगू? च्यागू। च्यागू अंगं परिपूर्ण जुयाच्वंगु मार्ग जुयाः छगू अर्थ व जुल। छु? च्यागू अंगं परिपूर्ण जूगु मार्ग। अले मेगु छगू छु ले? आर्य जुइत माःगु मार्ग। व निगूया अर्थं कयाः थुकियात छु धाइ? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। हथाय् मचासे छःपिन्त थ्व विस्तार यानाच्वनागु है। आः थुइके माल नि, बांलाक थुइकाः न्ह्याः वने माल ला। अय्‌जुयाः च्यागू आर्य अष्टाङ्गिक मार्ग। आः थ्व च्यागू आर्य अष्टाङ्गिक मार्ग अझ झीत बांलाक थुइकेत, थुइका कायेत अःपुकेत वसपोलं थ्व च्यागूयात स्वंगू तरिकां विभाजन याना बिज्याः। ग्वःगू तरिका? स्वंगू तरिका। आः व छु ले? शील, समाधि, प्रज्ञा। शील, समाधि, प्रज्ञा। शील नं निगू तरिका दु, समाधि नं निगू तरिका दु, प्रज्ञा नं निगू तरिका दु। अय्‌धइगु छु ले? शील नं लौकिक लोकुत्तर कथं दु, समाधि नं लौकिक लोकुत्तर कथं दु, प्रज्ञा नं लौकिक कथं लोकुत्तर कथं दु। थ्व निगू नं दु। अय्‌जुयाः आर्य अष्टाङ्गिक मार्ग निगुलिइ लाः। मार्ग कथं वनेबलय् निगुलिइ लाः। लौकिक व लोकुत्तर कथं ला। आः दक्वसिबय् न्हापांयागु काय्‌कि शील। शीलयात गय् यानाः परिभाषा बियातःगु ले? शील धइगु छु खः? हँ? शीलया अर्थ। शीलया अर्थ छु ले धायेबलय् काय वाचाय समोदानं शीलं। थ्व पालि गय्? थ्व पालि लुमंका तयेमाः। हँ? आः जि सःगुलिं जक छपिन्त क्यनाच्वनागु का, सः धकाः धायेत। छपिन्त माः मरु थ्व। हँ? काय, छु? काय वाचाय समोदानं शीलं। लुमंका तयेबलय् तसकं बांलाः। उकिया अर्थ काय व वचनयात समोदानं धाःगु छु, संयमित यायेगु ज्या हे शील धाःगु का। काय वचन निगूयात संयमित यायेगु, संवर यायेगु, थःगु वशय् तयेगु ला, व ज्यायात छु धाइ? शील। शील धयागु व का। काय व वचन। आः छपिन्त थू भाषां धाःसा, ला, छु म्हुतु व म्हुतुयात व ल्हाःयात थासय् तयेगु धाःगु का। ला, म्हुतु व, ला, आः शरीर धाःसा नं हाकनं व शरीरं ला ज्या याइम्ह ल्हाः थें ज्या याइगु नि मखु। अय्‌सा छु भाषां धायेगु हे, ला, मेगु छुं हे मखु छु, ल्हाः बांलाक कि म्हुतु बांलाक कि धाःगु का। ल्हाःयात बांलाक कि म्हुतु बांलाक कि निगूयात शील धाःगु का। आः बांलाक कि धकाः धाल हाकनं समाः यानाः बांलाक कि छपिनि। ए, थ्व ल्हाः बांलाक कि शरीर बांलाक कि धाल ब्युटी पार्लर वनाः समाः यानाः बांलाके माल। थ्व म्हुतु बांलाक कि त, वा बांलाक कि त, अन डेन्टिस्टपिं नापलानाः बांलाक शुद्ध यानाः वल बांलाइ। अय् धाःगु ला थ्व। म्हुतुयात बांलाक कि, शरीरयात बांलाक कि धाःगु मखु। ला? वचनयात बांलाक कि, ज्यायात बांलाक कि। शरीर बांलाक कि धयागु छु, ज्यायात बांलाक कि। ला, म्हुतु बांलाक कि धयागु छु, म्हुतुं छ्यलेगु शब्दयात बांलाक कि। अथे खः ला? अय्‌जुयाः आः थ्व शीलयात भगवान बुद्ध स्वंगू तरिकां शुद्ध यायेमाः। स्वंगू तरिकां थ्व शुद्ध याःगु दु। छगू छु ले? सम्मा वाचा, सम्मा कम्मन्त, सम्मा आजीव। शीलं परिपूर्ण जुइत, शीलयात विशुद्ध यायेत थ्व स्वंगू पूवंकेमाः। छगू जक पूवंकेगु मखु, स्वंगू दु। ला? वाचा गथे जुइमाः? सम्यक जुइमाः। कर्मान्त गथे जुइमाः? सम्यक जुइमाः। आजीवन गथे जुइमाः? सम्यक जुइमाः। सम्यक धयागु छु? बांलाःगु, भिंगु कथं यायेगु। सम्मा वाचा। शीलया बारे छकः निं कने का। थ्व स्वंगू दुछ्याः थ्व शीलय् छु? छकः धयाबिज्याहुँ, छु छु दुछ्याः? सम्मा वाचा, सम्मा कम्मन्त, सम्मा आजीव। शीलय् दुछ्याःगु अंग स्वंगू का थ्व। ला, थ्व अंग स्वंगू परिपूर्ण जुल धाःसा उइत शीलवान, गुणवान धाइ का। झी व्यवहारय् धर्मात्मा धकाः धाइ नि। धर्मात्मा धकाः झीसं व्यवहार याइ नि, धर्मात्मा धकाः शब्द छ्यलेगु इमित का। धर्मात्मा धयागु। आः झी थ्व अंग परिपूर्ण जू ला मजू ला मस्यू का। आः व्यवहारय् झी धर्मात्मा धकाः शब्द छ्यलेगु गुयापिन्त ले फयांफतले द्यः पुज्याः जुइपिन्त धर्मात्मा धाइगु का। ला पुज्वः ज्वनाः उखें थुखें मन्दिर मन्दिरय् द्यः भागिया वन धाःसा स्वां तुं धुपाय् छायाः जाकि बजि छाल धाःसा व्यवहारय् छु धाइ? ओहो, थ्व ला साप हे धर्म याइम्ह खः, साप हे धर्मात्मा का। थ्व व्यवहारय् झी धर्मात्मा धकाः शब्द छ्यलात अयापिन्त का। जय् क्वनीपिन्त, द्यः भागिया वनीपिन्त, पुज्वः ल्हातय् दुपिन्त, सिन्हः तिना वइपिन्त, छ्यनय् स्वां दत धाःसा, इपिं सुपिं ले? धर्मात्मा। आः व पुज्वः ल्हातय् ज्वना वःम्ह, उखें थुखें द्यः भागिया वःम्ह ला, उइगु बोली गय् च्वं? मखु नं खँ ल्हानाच्वनी, ला, झुठ खँ ल्हायेगु नं यानाच्वनी, चुक्लि खँ ल्हायेगु नं यानाच्वनी, कर्पिन्त चित्त दुखे जुइक नं यानाच्वनी, म्वाः मरु ला, उइगु थुइगु ला, फलानाम्ह ढिस्काम्ह आदि कथं ला, नाना प्रकारं खँ ल्हानाच्वनी धायेबलय् उइके सम्मा वाचा दु ला कि मरु? सम्मा वाचा मरु। अले छु दु ले? पुज्वः जकं दु का। पुज्वः दु, तर सम्मा वाचा मरु। सिन्हः तिनातःगु दु, तर सम्मा वाचा मरु। स्वां तुं धुपाय् दु ल्हातय्, तर सम्मा वाचा मरु। धायेबलय् धर्म कथं कायेबलय् वइत धर्मात्मा धाये ल्वल कि मल्वः? ल्वल कि मल्वः? मल्वः। व्यावहारिक कथं धर्मात्मा धाइ वइत, छाय्धाःसा झीगु मनय् ला धर्म धकाः धइगु शब्दयात झीगु मनय् छाप लगे जुयाच्वं छु ले धायेबलय् झीत हिन्दू संस्कार कथं नं झीत थ्व छाप लगे जुयाच्वन। छाय्धाःसा झी धर्म धकाः धइगु हे धर्मया चिं कथं कयातःगु छु ले? थ्व हे स्वां तुं तुपायात धर्मया चिं कथं कयातल। जाकिबजियात हे झी धर्मया चिं कथं कयातल। सिन्हःयात झीसं धर्मया चिं कथं कयातल। मला, मतयात झीसं धर्मया चिं कथं कयातल। अले गुम्ह व्यक्तिं नं व्यावहारिक कथं देवीदेवतापिनि प्रति भावभक्ति तयाः स्वां तुं तुपाय् छानाच्वनी, जाकिबजि छायेबलय् लगे जुयाच्वनी, ला, व थें तुं हे भावभक्तिले लगे जुयाच्वनी। अले समाजं लोकं वइत छु धाइ? हे फलानाम्ह तसकं हे धर्मिष्ठम्ह मनू, धर्मात्मा व्यक्ति धकाः अय्नं झी परिभाषा बियातइ। तर भगवान बुद्धया परिभाषा पाः। भगवान बुद्धं धर्मात्मा धकाः ला म्हसीका ब्यूम्ह व्यक्ति पाः। गुयाम्हय्सित धर्मात्मा धकाः धाइ ले धकाः धायेबलय् शीलं परिपूर्ण जूम्हय्सित धर्मात्मा धाइ। शीलं परिपूर्ण जूम्हय्सित गुणवान धाइ। शीलं परिपूर्ण जुयाच्वंम्हय्सित हे सत्पुरुष धाइ। शीलं परिपूर्ण जुयाच्वंम्हय्सित हे कल्याण मित्र धाइ। भिंम्ह, बांलाःम्ह, ज्यूम्ह ला का गुलि नं परिभाषा बियात, व फुक्क हे छु शील नाप जोडे जुयाच्वं। शील नाप जोडे जुयाच्वं। आः बिस्तारं स्वया वंसा व हे मिले जू वइसा। गय् यानाः मिले जू वइ ले? बांलाःम्ह, भिंम्ह मनू धकाः धायेगु सुइत? का छपिंके सुनां प्रश्न न्यंसा, फलानाम्ह तसकं हे बांलाःम्ह, भलामिम्ह मनू, तसकं हे छु ज्ञान गुण दुम्ह, ला? झीसं अय् यानाः खँ ल्हाइ नि। आः व भलामि मनू धाःगु, बांलाःम्ह मनू धाःगु, ज्यूम्ह मनू धाःगु, छुकियात धाःगु ले? छु बांलानाः वइत बांलाः धकाः धाःगु ले? पुज्वः बांलानाः धाःगु ला? सिन्हः तिनावःगु कारणं यानाः धाःगु ला? छु कारणं यानाः धाःगु झी व्यवहारय् का? आः भतिचा परिभाषा बियावनीबलय् वइत बांलाःम्ह मनू धकाः धाःगु हे, वइत ज्यूम्ह भिंम्ह धकाः मनू धकाः धाःगु छु अर्थं धाःगु ले? निगू जक अर्थ दु। छु अर्थ ले? छगू अर्थ छु, वइगु बोली बांलाः, खँ ल्हाइगु बांलाः। ला? वं झुठा खँ ल्हाइ मखु, वं चुक्लि खँ ल्हाइ मखु, वं कर्पिन्त चित्त दुखे जुइ खँ ल्हाइ मखु, वं म्वाःमदुगु खँ ल्हाइ मखु। थ्व प्यंगू बोलीयात, थ्व प्यंगू वचनयात संयमित यानाः ला, उकियागु सट्टा वं छु याइ? झुठा खँ ल्हायेगु सट्टा वं सत्य खँ ल्हाइ। मखुगु खँ ल्हायेगु सट्टा वं भिंगु खँ ल्हाइ, खःगु खँ ल्हाइ। कर्पिन्त चुक्लि खँ ल्हायेगु सट्टा कर्पिन्त मिले यायेगु, ला, सकसित भिं जुइगु, सकसित कल्याण जुइगु, परिवारय् दाजुकिजा मिले मजुया च्वंसा, तताकेहेँपिं बिचय् मिले मजुया च्वंसा, पासापिं बिचय् मिले मजुया च्वंसा, अझ झन झन मि तःवनी मखु, मि तयेगु धइगु छु चुक्लि खँ ल्हाःवनी। व चुक्लि खँ ल्हानाः मि तयाः झन झन परिवार ध्वस्त यायेगु पति मखु, निम्हय्सित मिले यायेगु तरिका, श्रीमान श्रीमती बिचय् मिले यायेगु तरिका, दाजुकिजा तताकेहेँपिं बिचय् मिले यायेगु तरिका, अप्रमाण मैत्री तयाः, दया माया तयाः, भिंगु मतिइ तयाः इमित खँ थुइका बी। थ्व का सम्यक वचन धाःगु। चुक्लि खँ ल्हायेगु सट्टा सकसित नं दया माया तयाः मिले यायेगु खँ ल्हाइ। खर शब्द छ्यलेगु सट्टा ला, खर फरुसा वाचा धइगु छु, खर शब्द छ्यलेगु। जि हाकिम खः, जि न्ह्याथे खँ ल्हाःसां ज्यू, जि क्वय् च्वंपिन्त। मला, जि छेँय् च्वंम्ह थकालिम्ह खः, जिं थः कोकलिपिन्त न्ह्याथे यानाः खँ ल्हाःसां ज्यू। जि छेँय् प्रमुख खः, मां जि खः, जि बौ खः, काय् म्ह्याय्‌पिन्त, भौपिन्त न्ह्यागु तरिकां खँ ल्हाःसां ज्यू। अथे खः ला? मखु नि। थु अथे मखु नि। हला, अय्‌नं खँ ल्हात धाःसा व परुष वचनय् लाः वइ। सकसित दया माया तयाः थकालिपिं जूसा मान सम्मान तयाः खँ ल्हायेगु, क्वकालिपिन्त जूसा दया माया तयाः खँ ल्हायेगु। सकसिनं प्रिय वचन न्यने यः। सकसिनं नाइस च्वंगु शब्द न्यने यः। मनूत ला छु, छेँय् लहिनातःम्ह खिचायात तकं नं कडा शब्द न्यने मयः। यः ला? ब्वःबिल ला खिचा यः? लिक्क नं वइ मखु। माया यानाः छकः खँ ल्हाःसा खिचायात न्हाय्‌पं अन संक संकाः ल्यूल्यू वइ का। धायेबलय् ला मनूतय् जक मखु, सकल सत्त्व प्राणीपिनि प्रिय वचन न्यने यः, बांलाःगु शब्द न्यने यः, भिंगु शब्द न्यने यः। व भिंगु शब्द छ्यले यायेत हे, बांलाःगु शब्द छ्यले यायेत हे छु धाइ? सम्मा वाचा। थ्व व्यावहारिक कथं, थ्व लौकिक, थ्व लौकिक सम्मा वाचा। व्यावहारिक कथं सकसित चित्त बुझे जुइक खँ ल्हायेसा ला उकियात छु धाइ? सम्मा वाचा। अथवा व्यावहारिक लोकयात माल कि म्वाः? माल कि म्वाः? बांलाःम्ह, भिंम्ह, ज्यूम्ह, धर्मात्मा मां जुइत थ्व माल कि म्वाः? शीलवान, गुणवान बौ जुइत माल कि म्वाः थ्व? शीलवान, गुणवानम्ह दाजु जुइत, तता जुइत थ्व माल कि म्वाः? माः। शीलवान, गुणवान पासा जुइत थ्व माल कि म्वाः? माः। धायेबलय् व्यावहारिकय् न्ह्याथाय्त नं थ्व सम्मा वाचा माः हे माः। छपिंगु अफिसय् छपिं तःधंम्ह हाकिम जूसां नं, मला, न्ह्यागु हे पदय् च्वनाः ज्या यानाच्वंसां नं व भिंम्ह मनू जुइत थ्व सम्मा वाचा माः हे माः। थ्व ला। अथे ववं ववं देशय् राजा जुइम्ह, देशय् प्रधानमन्त्री जुइम्ह, देशय् राष्ट्रपति जुइम्ह, व राष्ट्रपति च्वनेत नं, प्रधानमन्त्री जुइत नं, राजा जुइत नं छु माः? सम्मा वाचा माः हे माः। सम्मा वाचा मरुम्ह व्यक्तियात सुनानं मानय् याइ मखु। सम्मा वाचा मरुम्हय्सित सुनानं विश्वास याइ नं मखु। सम्मा वाचा मरुम्हय्सिगु शब्द ला भ्यालु हे दइ मखु। शब्द नं, छ्यलेगु शब्द नं छगू वेट दयेमाल नि। वेट धयागु छु? भचा झ्यातु जुइमाल नि। हावा तालय् फसं पुइके यंकी थें खँ ल्हाइम्हय्सित सुनानं मानय् याइ? मानय् याइ? सुनानं मानय् याइ मखु। अय्जुयाः झीसं छ्यलेगु शब्द गुयागु शब्द जुइमाल? छगू झीत वेट दुगु शब्द जुइमाल, झ्यातुगु शब्द जुइमाल, गम्भीर शब्द जुइमाल, ला, व बांलाःगु भिंगु शब्द जुइमाल। उयागु शब्द छ्यलीपिन्त लोकं समाजं न्ह्याम्हय्सिनं विश्वास नं याइ, उइत मान सम्मान नं तइ, गौरव नं तइ। यदि झीगु छेँय् मां जुयाः नं, बौ जुयाः नं, छेँय् च्वंम्ह प्रमुख जुयाः नं यदि थुयागु सम्मा वाचा व छेँय् प्रयोग याइ मखुसा, छ्यली मखुसा, काय् म्ह्याय्‌पिन्सं व मांयात वा व बौयात मान सम्मान तइ हे मखु। तइ मखु। व मां बौपिन्त काय् म्ह्याय्‌पिनिपाखें गौरव नं दइ मखु। छाय् खँ ल्हायेगु ताल हे मलाः धाइ नि झी व्यवहारय्। खँ ल्हाःसा खँ ल्हायेगु ताल हे मलाः। खँ ल्हायेगु ताल हे मलाः धाःगु छु ले? वं मिले जुइक खँ हे ल्हाइ मखु। उइगु शब्द सम्मा जुइ हे मजू, सम्यक कथं शब्द जुइ हे मजू। ला, अय्जुयाः थ्व झी संसार दुःखं तरे जुइत जक मखु। दक्वसिबय् न्हापां व्यवहारिकत माः, व्यवहारिकत। दुःखं तरे जू ला द हे दनि का। मला, व दुःखं तरे जुयावनीगु धइगु ला लोकोत्तर कथं अझ यक्व वृद्धि याये मानि का। दुःखं तरे जुइ न्ह्यः, संसार दुःखं वा वट्ट दुःखं तरे जुयावने न्ह्यः झीत कम से कम प्यंगू दुर्गतिं बचय् जुइत थ्व व्यवहार छ्यलेमाल। छेँ परिवार नाप च्वनीबलय्। अय्‌जुयाः सम्मा वाचा, सम्यक वचन, दक्वसिबय् न्हापां छ्यलेमाःगु थाय् गन? बिहारय् मखु। बिहारय् ला अथें थथें सम्यक वचन जुइ हे जुइ छपिं। बिहारय् वयेबलय् व अन गेटं दुहां वये साइतय् ला अटोमेटिकली छपिंगु सम्यक वचन जुइगु। छाय्? हे भन्ते दु हे बा, ला दोहोरो खँ ल्हाये मज्यू। अथें कन्ट्रोल जुइ। हे हलय् दुहां वये धुन ला, थन भगवान बुद्ध विराजमान जुयाच्वं, थन ध्यान च्वने धाये धकाः अथें सम्यक वचन जुइ। तर थ्व सम्यक वचन छ्यलेमाःगु थाय् गन? दक्वसिबय् न्हापां छ्यलेमाःगु थःगु छेँय्। मेगु थाय् मखु, छेँय् छ्यलेमाःगु थ्व। सुइथाय् न्ह्यःने छ्यलेमाःगु? छपिनि श्रीमानयाथाय् न्ह्यःने छ्यलेमाःगु थ्व सम्यक वचन। सुइथाय् छ्यलेमाःगु? छपिनि श्रीमतीत छ्यलेमाःगु थ्व सम्यक वचन। थ्व सम्यक वचन गन छ्यलेगु? थः जन्मदाता मांबौथाय् न्ह्यःने छ्यलेमाःगु। मांयात छ्यलेमाःगु थ्व सम्यक वचन। बौयात छ्यलेमाःगु थ्व सम्यक वचन। ला, मांबौपिं जूसा थः काय्‌म्हाइपिन्थाय् न्ह्यःने छ्यलेमाःगु थ्व सम्यक वचन। दाजुकिजापिन्थाय् न्ह्यःने, तताकेहेँपिन्थाय् न्ह्यःने, पासापिन्थाय् न्ह्यःने, गन गन झीपिं ज्या याइ, अन अन थ्व सम्यक वचन छ्यलेमाःगु। थुकिं छगू सीकेमाःगु छु, आर्य अष्टाङ्गिक मार्ग, थ्व मार्ग नि, थ्व मार्ग छ्यलेमाःगु गन ले आः? आः थुइकेगु। गन वनाः छ्यः वनेगु? बिहारय् वनाः छ्यः वनेगु। गन वनाः छ्यः वनेगु? मन्दिरय् वनाः छ्यः वनेगु। खः ला? खः? गन वनाः छ्यः वनेगु? गन च्वन अन छ्यलेमाःगु पति। आः भतिचा थुइके का। प्रारम्भय् झी छ्यलेमाःगु गन? छेँय् खः। छेँनं हे सुरुवात यायेमाःगु। छेँनं सुरुवात याये धुंकाः अनंलिपा थ्व सम्यक वचन गन गन छ्यलेगु रे? गन गन च्वन अन हे छ्यलेगु। आः गन च्वनाच्वन? आः हलय् दुने। हलय् दुने च्वनाच्वन। हलय् दुने थ्व सम्यक वचन छ्यलेमाल। आः पलख लिपा छपिं अन भोजनत वने। भोजनत वनेबलय् मेगु थाय् थ्यने। सम्यक वचन छ्यलेगु गन? अन भोजन याइथाय् सम्यक वचन छ्यलेमाल। भोजन सये धुंकाः अले गन वइ? चिपु स्यू वइ। मला, चिपु स्यू वइथाय् थ्व सम्यक वचन छ्यलेमाल। अन व सये धुंकाः छपिं हाकनं गन वइ? आः ज्या सिधये धुंकल। विश्राम दइ। अनंलिपा छपिं गन चोकय् नं दइ, गन गन दइ। सम्यक वचन गन छ्यलेगु? अन पासापिं नापलाइथाय् छ्यलेगु। थ्व फुक्कं ज्या सिधये धुंकाः अले गन वने? छेँय् वने। छेँय् वनेबलय् सम्यक वचन छ्यलेगु गन? छेँय् च्वनाः। थुल। थुयागु तरिकां मार्गय् वने फत धाःसा तिनि भगवान बुद्धया धर्मयात छ्यःम्ह जुइ का। अथे मखुसा बिहारय् वल, बाखं न्यन, थन जकं सुम्क च्वनाः आर्य मौन जुयाः च्वन, ला बांलाक वचनयात धारण यात, पालन यात, शीलयात रक्षा यात, बिहारय् कार्यक्रम क्वचाय्काः, ध्यान सिधय्काः अन गेटं उखे पिहां वने धुन ला? गेटं पिहां वने धुन ला अले सम्यक वचन नं मरु, सम्यक कर्मान्त नं मरु, सम्यक आजीव नं मरु। का आः शील पवारण याये धुन। मला, आः अष्टशीलयात, पञ्चशीलयात पवारण याये धुन। आः न्ह्यागु खँ ल्हाःसां ज्यू। गेटं पिहां वने धुन ला, न्ह्याथे पिहां याःसां ज्यू, न्ह्याथे खँ ल्हाःसां ज्यू। अय् यानाः बिचाः यानाः छपिन्सं थ्व शीलयात त्वःते यात धाःसा, थ्व शीलयात छखे तत धाःसा छपिं आर्य अष्टाङ्गिक मार्गय् थ्यनी मखु। थ्यनी मखु। आः सम्मा वाचाया बारे जक कना। अय्‌जुयाः सम्मा वाचा बांलाका वनेत छु यायेमाल? गन गन च्वन अन अन छ्यलेगु। उलि जक थुइका बिज्याहुँ आःयात। गन गन च्वन अन अन छ्यलेगु। थुलि याये फत धाःसा छपिं आर्य अष्टाङ्गिक मार्ग अभ्यास यानाच्वंम्ह जुइ। बिहारय् च्वंसां अभ्यास यानाच्वँ, लँय् वनाच्वंसां अभ्यास यानाच्वँ, बसय् वनाच्वंसां अभ्यास यानाच्वँ, ला थःथितिपिन्थाय् वंसां अभ्यास यानाच्वँ, पासापिन्थाय् वंसां अभ्यास यानाच्वँ, कोसय् वंसां अभ्यास यानाच्वँ, भ्वय्‌थाय् वंसां अभ्यास यानाच्वँ, ज्या यायेथाय् वंसां अभ्यास यानाच्वँ। माहौल वइ खः नि मखु। वयागु तरिकां छिं थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गयात ला छ्यला वनेगु। टाइम ला तये धुंकल ला। यक्व बाखं कनाच्वनेगु समय मरु। कनेगु यक्व दनि, हथाय् चायेमाः हे। बिस्तारं कनावनी। छाय्‌धाःसा थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्ग झीगु जीवनय् तसकं हे महत्त्वपूर्ण। व्यावहारिकयात नं उतिकं हे महत्त्वपूर्ण। संसार दुःखं तरे जुइत नं उतिकं हे महत्त्वपूर्ण। अय्‌जुयाः थ्व निगू तरिकां भगवान बुद्धं कना बिज्याःगु। लौकिक कथं नं माः, लोकोत्तर कथं नं माः। लोकोत्तर कथं वनीपिं ला प्रायः लौकिक कथं नं पूरा हे जुइ। तर लोकोत्तर कथं वने न्ह्यः लौकिक कथं अभ्यास यायेमाल छि। लौकिक कथं निं अभ्यास यायेमाल। लोकोत्तरय् झीत अले वनेत अःपुइ। आःयात थुलि हे का है। सुथय्‌या झीगु थ्व प्रवचन थुलि हे याये। गुकी आर्य अष्टाङ्गिक मार्गया विषयलय् थौं छलपोलपिन्त थ्व प्रवचन कथं यानागु जुल। मार्ग धकाः धइगु छु ले, हाकनं छकः लुमंकी, सक्काय दिट्ठि आदि क्लेश धर्मयात पूर्ण रूपं हटे याना छ्वयेत अनुगमन यायेमाःगु ला गुगु लँयात हे मार्ग धकाः धाइ। थ्व मार्गय् वनीबलय् झीपिं निगू तरिकां वने ज्यू, छगू तरिका लौकिक कथं नं वने ज्यू, छगू तरिका लोकोत्तर कथं नं वने ज्यू। थ्व निगू नं वने हे माः, वने ज्यू जक मखु, वने हे माः। लौकिक कथं नं वनेमाः, लोकोत्तर कथं नं वनेमाः। लौकिक कथं छाय् वनेमाःगु ले? म्वानाच्वंतले, व्यवहारय् च्वनाच्वंतले लौकिक कथं वनेमाल। दुःखं तरे जुइत लोकोत्तर कथं वनेमाल। ला, अय्‌जुयाः थ्व निगू नं झीसं परिपूर्ण याना वनेमाः। लौकिक कथं वनेबलय् पूरा हे झीत व्यवहार नाप सम्बन्ध जुइ। छेँय् च्वनेबलय्, ज्या यानाः वनेबलय्, व्यापार यायेथाय् च्वनेबलय्, भ्वय्‌थाय् वनेबलय्, पासापिं नाप च्वनेबलय्, थःथिति न्ह्याथि वर्गपिं नाप च्वनेबलय्, जःलाखःलापिं नाप ज्या यायेबलय्, थ्व न्यंकनं लौकिक कथं सम्मा वाचा छ्यले हे माः। उथें तुं हे लोकोत्तर कथं वनेबलय् शीलादि गुणधर्म पूर्ण यायेत झी व तरिकां वनेमाल। व झी लिपा कनी लोकोत्तर कथंया। शील विशुद्धिया लागि स्वंगू अंग दुछ्या आर्य अष्टाङ्गिक मार्ग मध्ये स्वंगू अंग दु। व स्वंगू अंग छु ले? सम्मा वाचा, सम्मा कम्मन्त, सम्मा आजीव। थ्व स्वंगू अंग पूर्ण यायेमाल। थ्व स्वंगू अंग मध्ये दखिसे न्हापांया अंग सम्मा वाचा खः। थ्व हे सम्मा वाचाया बारे छपिन्त आः लौकिक कथं कनाच्वनागु जुल। एकायनो अयं භिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया सोकपरिद्दवानं समतिक्कमाय दुक्खदोमनस्सानं atthagamāya ñāyassa adhigamāya nibbānassa sacchikiriyāya yadidaṃ cattāro satipaṭṭhānā.